बावली बेटी, इसमें फूंक मार ले। अर लिकड़े थे कोनी, मैं ल्याऊं ना थी, इतनी देर बाट देख ले, आग तो ना जल रही। Our new बता, थोड़ी पाछे न हो ले, धुआं पड़ जाएगा। यो सूट पहर री तू बेटी, नई नई बहू है, सुथरा सूट पहर के साड़ी बांध ले रे। आज तेरी पहली रसोई सै। वो भारी चीज या सूट या साड़ी पहरी ना जावै, फिर काम कोनी होवै ज्यादा। बेटी, पहरण नै ये तो सीखणी पड़ेंगी। इब तू मायका में कोनी, सासरा आ रही सै। ठीक है माँ, धीरे धीरे सीख जाऊंगी, पर इब आग बाल दे। आग तो बेटी मैं जला दूंगी। सब तै पहले मीठा बनाइए, अर तेरे सुसरे नै तो हलवा पसंद है। सोनू तो ले मीठा कम ए खाया करे, पकौड़े पकीड़े खाया करे वो ज्यादा। वे भी बना दिए साथ साथ, थोड़ी सी खीर बना लिए, पूरी बना लिए। ये सारे काम चूल्हे पर करने हैं? हाँ, चूल्हे पे ही करया करां हम तो काम। ठीक। के बात होगी, किमे दिक्कत है? ना। मोटी लाकड़ी और ल्या दूंगी, दाऊ आग जल जाएगी। ठीक है, मैं सामान लेकर आऊँ, इतना आप आग लगा। हाँ, जला दूंगी आग तो। सारा सौदा एक ऊपर ठा लेइए। ठीक। कढ़ाई में इधर लेइए। हलवा ज्यादा ना लेकर आई, माँ नू बोली मीठा कम पसंद है। हाँ, तो सही है, मन्नै हलवा की जरूरत भी के है। रोटी करड़ी करड़ी ही है। खा ले, जिसी भी बन रही हैं। एक बात बता, मेरी माँ ने गैस चूल्हा क्या खातर दिया था? अक मैं चूल्हा पर रोटी पोऊंगी? सब्जी तो एक नंबर की बन रही है। सब्जी ने छोड़ तू, मेरी बात का जवाब दे दे। मन्नै तो इसा लागे है मेरी सारी जिंदगी इस चूल्हा आगे लिकड़ जाएगी। अर यो शॉल, यो मेरा है, तू क्यों ओढ़ रहा है? तै तो हो रही पागल है। तेरी माँ तो तड़कै जहाज दे देगी, तेल तो मन्नै घालणा पड़ेगा। अर तेरी माँ ने तू भी घाल राखी है, सारी उम्र खर्चा तो मन्नै करणा पड़ेगा। पर तन्नै कहा शॉल, म्हारा कोनी ये, म्हारा तो जाडा रोक्या चाहिए, जिसका किमे फंसा हुआ पहर ल्यो। दिमाग खराब ना करे तू। ये दिमाग खराब की कौन सी बात है इसमें? तो तड़कै नू कह दिया, ये प्लेट भी रेल आली है थारी। हाँ, तो है ही। हाँ, तो एक बात बता, एक तो इस प्लेट प्लेट कर भी लागे, किते कटोरियां के न्यारे लागां, गिलासां के न्यारे लागां। किसी सोच है? टेंट आले हो के थम? कुर्सी भी उसी धर रहे हो थम, लीली लीली। ये तो बाबू ने ले ली थी, एक टेंट आला सामान बेचे था, सस्ता था गया। मन्नै तो इसा लागे है, बहू भी थारे सस्ती थ्या गी, नहीं लक्षण तो कोनी थारे बहू आण के। दूध ले थोड़ा। दूध कै मार गोली। अरे किमे खाऊं नहीं गा, देही में के लागेगा? मेरी माँ ने कह दी थी ना, मन्नै काम कुम इतना करना कोनी आता, चूल्हे पर तो खास कर। फिर क्यों? तो सीख ले। क्यों, सीखना के जरूरी है? वो सामान रहा, वो के काम आओगा, वो गैस चूल्हा? तेरी माँ ने तो जामी थी, चालना आवे था जद, कोनी आवे था ने? सीख्या होगा वो। आगे पीछे गैस चूल्हा, गैस चूल्हा। 900 रुपया सिलेंडर हो रहा है। जिंदगी बर्बाद होगी मेरी तो। एक दिन में होगी तेरी बर्बाद। वाले दिन किसी बिरान माटी कर दी। किमे बिरान माटी कोनी, रोटी सही बन रही है, अपनी पो के खा ले जा। अर सब्जी बच जा ने, धर दिए, काल काम आओगी। है, क्यों पड़तान हो रही सै? छानी का टेम हो रहा सै, डांगर भी। छानी तो गेर दी माँ, या डटे भी। ए बेटी, वार कर दिया थोड़ी सी। क्यां में वार कर दी माँ, ऊपरली नै भी तो देख ले। इब तो इसनै महीना हो गया इस ठाण पाई नै, इब भी ना रंजी है या तो। ओपरापण करया करै कई दिन ताईं। के बेरा उड़ै घणी अच्छी ढाल रहंदी हो अपणे तै भी या। आए माँ, हम क्यां की कसर छोड़ां, अर अपणे नै पराए पिछाणना तो सीखैं। डांगर महीना एक हो गया, इब भी दूण मारण भाजै सै। ये तेरे भाजैं सैं, मेरे तो को मारैं ना। लालच तो है, मन्नै तो परहेज लागै इसकै। ठीक, डरावनी सी, सी बाला क्यों करके। एक दिन मेरे लिए लुगड़ी ओढ़ के चली गई छानी गेरण नै। आए माँ, और तो सारी बात ठीक सै, पर मन्नै तो ना डर सा लाग रहा मन में। क्यां का डर लाग रहा सै? साचा लाग रहा है, तमने दाऊ बेरा है, जिसा स्वभाव अपनी मधु का था, हैं? वा छोटी छोटी बातां पर लड़ पड़या करती, छोटी छोटी बातां पर छोह में आ जाया करती। हर जगह उसकी पसंद का देखे, एक भी काम ना करती ना, रोटी नहीं खाया करती बैरन। आई माँ, इब तो सासरे में सारे पराए लोग सैं, और बस है भी लेगी के? किसी बावली बात करे है बेटी, माँ के धोरे बेटी रहे ना, वो लाड प्यार में इतनी बिगड़ जाया करे। जी करेगा जिब सुत्ती उठेगी, जी करेगा जिब कोई काम करेगी, ना भी करेगी। वो सासरा सै, सारा काम सिखा देगी उसकी सासू। आगी समझ में? अर सासरे में तो बेटी, हर एक बेटी ने बदलना पड़े सै, जिसा घर हो उसा ए। माहौल में ढलना पड़या करे। वो तो माँ तेरी बात मैं समझूं सूं, हम भी आड़ै आए थे, हमने भी आड़े के तौर तरीके सीखे थे, पर डर तो इस बात का है ना, जब वा उड़े स्यामी बोलगी अपनी सासू के, तो के बेरा अगली क्यूकर समझे ना समझे छोरी ने। बेटी, सासू का काम हो सै, नया बालक आ उसने सारे घर के काम सिखाणा, प्यार तै समझाणा। अर छोह में क्यों आवैगी वा, उसने के नू ना बेरा अक तू इब सासू के आगे जवान हो ली। मन्ने तो कम ए समझ लागे सै उसमें या। आ देख लिए, बटेऊ तै न सासू तै छोटी छोटी बातां में जिद करया करेगी। अर कोई आड़ै फोन खुड़का देगी तो मरण नू कह देंगे, मार भाभी सिखाऊं सूं इसने तो। ए तू फोन करके ना और दाऊं समझा दिए। देख, तू आई थी जिब तन्ने के काम करणा आवे था, तेरी माँ की घणी ए लाडली थी। कल फेरे तै पहले मन्ने तो 1 घंटा बैठाई थी अपणे धोरे, टेम कोन था 1 मिनट का भी, फिर भी सारी बात समझाई, बेरा के बोली पड़ दे, बोला तू मेरी भाभी है के अगले की भाभी है, बता। वही बवा घणे दिन में मैं बोली, मैं बोली, मखा नै बटेऊ की सारी बात माननी होया करें, आखिर माणस है तेरा। नू बोली, बहू जाऊं, नौकर थोड़ी जाऊं उसकी। के कर ले बता। ए बेटी, सब ढाल पड़ जाएगी। नए नए बालक ने मुश्किल तो होया ही करे सै, सारा ऊपरा सौदा दिखे। फिर भी माँ देख, अपने तो या एक छोरी थी, जे इसका सुथरा बस जा नै, तो नू है कि न्याल हो जावांगे। सुथरा ए बसैगा बेटी, नू कहा करे, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। अच्छा, नू बता, थारा बेटा ना इब लग तो कुहां गया था बाजार में, इसा के खरीदण लग गया? ए बेटी, उसने सामान सामान खरीद के वो आण लग गया ना जी, मेरे याद आ गई थी। मन्ने वो फूलपति आला छोरा था, उस पर फोन करवा दिया। अरे मेरी आंख्यां की दवाई और लिया, वो बेचारा उल्टा ही फेर गया। अच्छा, तो फिर इब साग के बनाऊं, नू बता, वो तो फोन कोना उठाते, फिर तो चाहूंगे मेरा पसंद की ना बनाई। बेटी, उसने तो आलू भावैं सैं, तू आलू ना बनाइए, बस दाल दूल बना ले। दाल बना ल्यूं? हाँ, दाल ठीक सै। खा लेगा, ना खागा तो आप दो चार कह के ना रप्पा खा लेगा। घी काढ़ दे ना, वा ताई लासी लेण आवैगी। ले मैं दाल चढ़ाऊं, रोटियां का टेम हो रहा है। घी तो 10 एक किलो सै, मीरा का भी करना था, उनका आए माँ, इबे के इतनी धार देवै, नू कह या तो रंजी ना भाई खूंटे मारे। ए बेटी, करांगे बिंदोले बैंदोले, एक चाट बदलांगे थोड़ी सी। ल्या, काढ़ दे दूंगी। ये लत्ते धोणे सैं बेटी, खड़े रह तो ना धुवैं, हाथ पल्ला लगाणा पड़ेगा इनका। तो माँ, वो मशीन लेके आई थी मैं, वा के काम आवैगी? वा लिकाड़ ल्यूं नै। ए बेटी, मीटर में बेरा नी के आग लाग रही सै, एक लट्टू जलाओ सां, निरा बिल आवै है। अर मैं तो थारा ही भला की कहूँ हूँ, ना तो आड़े जेब पाट लेगी, निरा खर्चा हो जाएगा। माँ, ज्यादा बिल कोनी आवै। अर फिर नू सोचो ना आप, काम भी तो तावळा बण जागा। किसे तावळे धुवैं थे, सब दिन घुल जागा। अर मशीन में भी लत्ते खराब हो जांगे। अर तेरे तो सारे सुथरे सुथरे कढ़ाई के सूट सैं, एक दूसरे का जो रंग चढ़ गया तो भी मुश्किल। माँ। अर तेरे सुसरे का तो पसंद ए कोनी ये इसमें मशीन में धोएड़े लत्ते। माँ, मेरे जो कढ़ाई आले सूट हैं, जिनका रंग उतरे, वे मैं हाथ तै धो दूंगी, बाकी तो धो ल्यूं ना मशीन में, जल्दी धो जाएंगे माँ। सांझ ताईं लत्ते लत्ते धुवेंगे, इब तो और भी काम सै। ना, मशीन लगा के ना मैं दूसरे काम कर लूंगी। ना, ना, मशीन कोना लगाणी। और खारा पाणी में मशीन भी खराब हो जाएगी, वो परत सी जिम जाएगी उसमें। उनका रामफल का जिम रही है, वो आए कहो थी मन्ने। और तावली सी धो के लत्ते, और देख, घणे बर्तन पड़े हैं, वे धो दे। और फिर है ना, ठाणा में देख, वो पटा के, वो गेर राख्या ना, गद्दा है, वो धो दे, बुहारी बुहारी मार के ना सुथरा। और फिर बेटी, आराम में करेगी। और सोण तै पहले है ना, थोड़ी सी चाय और बना दिए, मन्ने चाय कई बार पीण की आदत पड़ रही है। माँ, ये ठंडा पाणी है, आप सोचो ना थोड़ा। ठंडा? ना तो, कड़ै ठंडा पाणी सै। ठीक है माँ। ठीक सै, धो ले, हैं? तावली तावली कर ले काम। मेरी सासू, बेरा ना क्यां की बण रही है, कद मरेगी अर कद मेरा पांडा छुटेगा। हाय राम, क्यूकर धोऊं मैं, इतना स्येला पाणी है। एक आधी गोष्टी मिलेगी, कोनी मिले सोखी। नू कही थी मन्ने ताखड़ा भर लिया इनका। ई मैं गोस्या मारी जात है। होक्का भरणा सा दिखा। ए भगवान, आड़ै लाग रहा है, मैं रुक्के मारण लाग रही बैठक में। तो मन्ने तो कही थी रे, भर लिया ताखड़ा। तो मैं के प्लाट में आई सूं, अब वो आया करे सै। ए भगवान, नू कही थी गोबर थाप दिए, ढिग लगा राख्या सै उसने तो बेसुरी ने। अर स्याणा, मन्ने तो या बहू किमे काम करदी लागै ना, इसका तो जी कटी जा काम करदे आनी सारी हाण। किसी बात करे सै? अरे नई नई बहू सै, सारा काम कर लेगी, और घर लागे सै ना, बड़े बड़े काम कर ले सै। यो गोबर थोड़ा है, तू भी हाथ मरवा दे, तावळा पच जाएगा। क्यों, सारी उम्र मेरे गोबर थापणा लिख राख्या इसके? ईब तो बहू आ रही सै, आराम करण के दिन सै, मैं ना थापूं गोबर। और रुक जा, गेलड़े दिनां ने भूल गई के? सर पर ताखड़ा होया करदा, हाथ में गोबर होया करदा, जोहड़ भांड्या करदी गोबर चुगदी। मन्ने सारा बेरा सै, बिचलो ने सारी बता दी थी। फिर पहले तो सारे चुग्या करदे, ईब कौन गोबर गाबर थापै सै इतना? मैं न्यू कहूँ सूं, इस बहू नै बेटी बणा के राख, घर में बखाड़ा ना करी, मन्नै तेरा बेरा सै। तू लड़ाई करदे देर तो लगावै कोन्या। क्यां तै मेरे सींग जाम रहे सैं किमे, लड़ाई मैं करूंगी? इब काम ना करेगी तो काम की तो कहणी ही पड़ेगी, अर सिखाऊंगी जब उसनै काम आवैगा करणा। एक तो न्यू कहो, ए बेटी, यो काम करिए, हाय, यो काम कोनी करया, इसमें फर्क सै। तो मैं तो किते डांट मार दी न्यू, बेटी बेटी लागी रहूं सब दिन, फिर उसका ही मुंह बण्या रह सै तुम्बा सा। देख तू शुरू में आई, जिब तन्नै बाजरी रोटी कोनी घालणी आया करदी, कढ़ी कोनी बणाणी आया करदी। मेरी माँ नै तेरे तै सारा लखण दिया था प्यार तै। अगर मेरी माँ भी तेरे की ढाल न्यू राखै ना, तू क्या डरै रै? तो मैं न्यू चाहूँ सूं, इसी बहू गेली ना ढंग तै रहिए स्याणी, देख। ढंग तै रहूं हूँ, जो काम हो ना सारा बता दूँ, यो न्यू करणा है, यो न्यू करणा है, और इस तै फालतू तो मैं किमे ना कर सकूं। अरे इस तै फालतू बात करण की जरूरत ए कोन्या। बहू नै बेटी मान, घर सरग हो जाएगा अपणा। रहण दे, बहू बहू ए हो सै, अर बेटी तो बेटी ए हो सै। अरे स्याणी, तेरी सोच बदल ले, सोच बदल लेगी ना, सब किमे काम ठीक हो जाएगा। ठीक सै, और प्यार तै सारा काम का ढाला घेर ली बाळकां नै। लिया इब वो देवता, हाँ, वो दे, जा, लिया। एक घाल दिया पांच चार एक गोसे। ना ले सै फोड़ै ना, वो बिटोड़ा के काम आवैगा? अरे दो घूंट पाणी फिर, और तो तू घाल लिया फिर। तो मैं घाल ल्याऊंगी, वो ठा ल्याऊंगी तो दो चार। ये मैं अच्छा तासला में ले जाऊंगी, वा तो ले जा कोन्या। ल्या दे किमे बे। मशीन कोनी मैं, एक बार मैं कहण तै ले आऊंगी। ले पकड़। इसका तो बहाना है, शायद घड़ी मेरे धोरै बैठ जाया कर, उड़न खटोले की ढाला उड़े जा सारे दिन। टाइम सै मन्नै बैठण का? 24 घंटे घर क्यां नै मेरी काम में रेल बणा राखी है। कदे बेटी मधु यो कर दे, कदे बेटी मधु यो कर दे। किमे समझ में ना आ रहा, के हो रहा मेरी गेल, जिंदगी झंड होगी मेरी। कसूते काम भाई, अगले का बेटी बेटी करके मुंह सूखता जा सै, तन्नै वे भी नहीं सुहांदे। अर अपणे आली कर ली है ना, नए गिलास काढ ल्याई। ना काढूं तो के करूं, उन कपां की डांडी टूटी पड़ी है, फेंक दी मन्नै तो कुरड़ी पे। पागल पुगल है तू, कुरड़ी पे फेंक दिए? तू उननै सजा के रखेगा शोकेस में? और तो 70 काम आ जा है, काला तेल घाल के डांगरां कै मार दे। किसे चीप आदमी हो तुम, तुमने पाछले जन्म में टोटा देख राख्या था के? पाछले जन्म में तो बेरा ना देख्या था कि नहीं, पर इस जन्म में तू कोनी उभरण दे। एक एक रुपया जोड़्या था मेरी माँ नै, न्यू तो बता दे कौन सी कुरड़ी पे गेर आई वे। अपणे लिए कुरड़ी पे हैं, ठा ल्याइए जाके। इतना भुंडा मुंह क्यों बणा करे यार? मेरा दिमाग खराब मत करे, शांति तै चाय पीण दे मन्नै। पी ले तो। ए मधु बेटी, एक बार आइए। सुण ले, कोन्या मेरे नसीब में चाय भी। बगा मत दिए, लिया मेरे तै दे दे, तू खिंडा देगी। ले, झोंक ले तेरे भीतर में, तेरा भर जा तो। पागल वाली बात करे है। न्यू बगाई जा, दूध के भाव रहा। सुणै के? के हो गया इब? भुजिया, भुजिया कोनी अपणै? धरी होगी। ए बेटी मधु, मधु ए। हाँ बाबू। ए बेटी, तन्नै बेरा सै, या सूखी चाय पीऊं ना, मेरै गैस बण ज्या सै। अपणे किमे बिस्कुट भुजिया धरी होगी, लिया नहीं? ले आऊं बाबू। हाँ, ल्या दे। दे, बाजी गई सै, दे। कितनी अच्छी बेटी सै। गाभरू बाळक सै, के बिगड़ा था? काम तो करया करे भाज भाज के। ले बाबू। ले बेटी, आओ, आओ। मधु। हाँ माँ। चाय पी ली तन्नै? ना पीऊंगी। बेटा, चाय तो पी लिए। ये रात की रोटी सै, अर सीळी खाई ना जा, थोड़ी चूल्हे में आग जलाए, सेक ल्या दे नै। हाँ माँ, इब ले आई, ले दे। ले। तू खा लेगी ना, काळजा सा दब जाएगा। अरे भुजिया भाजिया तो मन्नै तो कसूती सेधैं सै। अर तेरे तै भी डॉक्टर नाट्या था, क्यां खातर खाई जा है? न्यू कर, या भुजिया है ना, डिब्बा में। ले माँ, मैं पी लूँ चाय। ये थोड़ा अचार और ल्या दे। ल्या दे बेटी, तो ना खाई जागी न्यू, अचार ल्या दे। उसको लगा के खा लेगी। मेरे अचार गेल खागी ना, तो बाई कर जाएगा। किमे कोनी करै, खाया करूं मैं, आदत पड़ रही। डॉक्टर नै नाट दी थी तेरे तै, परहेज है तेरे। ए बेटी। डॉक्टर की कौन सी सारी मान्या करै सै, न्यू तो मरे जावांगे। माँ, खटाई बंद है तेरी। तू ल्या दे नै, खटाई बंद सै। ए यार, थोड़ा थोड़ा खा कर। इसका तो सब किमे हजम हो है। या क्या है ना को छोड़ा ना? तेरा के खा लिया? इसा के खुआ दिया तन्नै? सारी उम्र सूखी रोटी खाई है, इब बहू नै देख के बात मारै सै। तू खामखा मन्नै क्यों बदनाम करे? सब किमे तेरे हाथ में है। किमे बणा, किमे खा, तन्नै कौन नाटै है? खांदी नै देखदी तो जळण लाग रहा, बासी टूक भी अच्छे ना लागैं तन्नै तो, खाऊं सूं तो। ए चा मन्नै भी ल्या दे, अर गिलास भर के ल्याइए, रोटी खाऊंगी। तो इब्बे बता दे रही, वा रही थी, वा बार बार बुलावै। अचार तो ल्यावेगी, गेल चा भी ल्यावेगी, तन्ने के मेरा ही जा सै। ठीक सै। ये कित गए इब? तैयार होते होंगे। ये पी लूं चा। ये तो जमा सिगली होगी। ताती कर लूं के? ना जहर बन जाएगी। और ये बना के पी ले मधु इब तो। मेरी मट्टी पथगी इसमें तो। माए। के हो गया? क्यूकर सांसी भर रही सै? के सांसी भर रही हूँ? मैं तेरे नाटी थी ना, मैं तेरे समझाई थी ना, जिस बात का डर था ना, वाए होगी। ए, मैं घर नै ना थी, के डर था, के बात होगी? तू घर आओगी ना, इतना तो हो लेगा काम खराब। काम खराब तो करावेगी, कोई बिल्ली ब्याली बड़ जाएगी भीतर, ना कुतड़े बड़ जाएंगे, कुआड़ भी खुले छोड़ आई होगी। हाँ, कुआड़ तो खुले छोड़ आई। याद ना रही ना, बात इसी थी। ये किम बताओ अभी की? माँ, मधु के सासरे तै फोन आया था और उसकी सासू तो कति रोणिया हो रही थी भाई माँ। नू बोली, बोला, भाई थारी तो या छोरी है ना, सवेरे सवेरे लिकड़ गई घर तै और लड़ गुड़काई है बटेऊ गेल। घर तै लिकड़ गई? आड़ै आण खातर। ठीक है, नू बोली, अपना घर आ जाऊंगी, एक तो लाख रहूं कोन्या। और एक बात बता ना माँ, और के छोटी सी लड़ाई, तू नू बता, जब मेरा सामान आया था दहेज में, हैं, के वो तन्ने तेरी बेटी तै ना दिया था? तो बेटी, उस्से बात का रोला करी बैठी सै, उसकी ननद का ब्याह धरणा सै, उन पे खाड़ा बजा रही सै, बोले हमने कही तो वा छोड़ गई घर। ये तो फिर उसने क्यां का बिसर रखेंगे, दे देण दे दिए सै तो। हाय माँ, भरया घर सै, आप ही के जाके ना देख के आ रे, क्यां की कमी सै उनके? पर तेरी छोरी ने ना, मन्ने पहला भरोसा था, उसने ढूंढ बसाणा ही ना आंदा। ए बेटी, मन्ने तो इतनी समझाई थी, इतनी समझाई थी, अक बेटी, सासू ननद की इज्जत करया करे, कदर करया करे। सासू ससुरे जिस घर में हो, भागवान घर हुआ करे। भले माणस सै वे, आपका छोरा इतनी लड़ाई होए पाछै भी गेल भेज्या सै। अक भाई एकली नहीं जाणी, अगले तड़का पड़ोसी अड़ोसी के कहेंगे, अक छोरी का चार दिन ब्याह होए हैं और जुमा जुमा उल्टी आएगी, तो बटेऊ गेल भेज्या बेचारा ने। बेटी, मेरी बात सुन ले, जो उसने यहाँ इस घर में सै ना, थोड़ा सा भी लाड प्यार दिखा दिया ना सासू बहुआं ने, तो वा कती भी नहीं लिकड़ेगी आड़े तै और कदे नहीं बसेगी। सही कह माँ तू जमा, तेरा तो बुढ़ापा खराब करेगी वा। क्यों, लोग नू कहेंगे, बिना बाप की बेटी थी, माँ ने भाभी ने किमे कोन्या सिखाया, जब ये तो ब्याह के चौथा दिन उल्टी घरां आके बैठ गई। और एक बात बता माँ, तू घरां नहीं बाड़ेगी तो कड़े जागी? बटेऊ भी तो गेल आवे है। ए बेटी, वा तो इज्जत राखणी ए पड़ेगी ना, बटेऊ तड़के के कहेगा कि इसका उड़ै भी आदर कोन्या, किते कुआं में पड़ के मरणा पड़ेगा टींगरी ने। थारे बेटे ने तो बेरा पाटे ना, घणा छोह में आवेगा। बेटी देख, इब यो तेरा हाथ में सै, उसने क्यूकर बसाओगी? और वा बसाणी सै ना, तू ए तौर तरीके अपनाओगी। मैं तो कती मर ली या बात सुन के ना। देख, न्यू सोची थी ब्याह था के निफराम होगी, आपका घर ना रही जागी सुथरे ढाल, के बेरा था। शुरू की ऐसी रही है वा, जब भी डर लागा था मन्ने, और कोई बात ना थी। मखा ना तड़का या पंगे करवाओगी, करवा दिए। घणे लाड प्यार दुखी न्यू ए करे सै, छोरी ने तो सिर पर बैठावा ही नहीं। कोई ना ल्या, मैं देखूं घरां जाके, कि पहली बात तो खाण पीण ने बनाणा पड़ेगा उनका खातर। बना दे, मैं एक गोसे उठा ल्याऊं के ना चालूं? रहण दे ना माँ, ठीक सै, ताई और ने बताया, छोरी आवे नू का, तड़का नू कह देंगी, बताई कोनी। चाल। सुना के? के सोच राखी तन्ने सारे कुणबे ने? चा की घूंट पीण दोगे कि नहीं? तो यार जल्दी जल्दी में था मैं। के जल्दी जल्दी? जूते कोनी पावैं थे। इब पागे? सिर पाटण लाग रहा है मेरा तो। फिर इनके सोच राखी सारे ने। तो फिर चाय तो खिंडी है। ना सुहांदी ना तो ऊं जहर दे दे मेरे ती, ऊं मर जाऊंगी मैं। सवेरे सवेरे क्यों दिमाग खराब करण लाग रही है? दिमाग मेरा खराब कर दिया तुमने। जब भी चाय पीण चाली हूँ, कोई ना कोई अड़चन आ गई है। और मन्ने तो इसा लागे है, सारे सांस मारण लाग रहे मेरे खाण पीण के ऊपर। बहुत घणी बोलण लाग रही है, इसे टूट कोनी रहे तेरे, दोबारा बना के पी ले। हाँ, यो ही खेल रह रहे है, मैं बनाऊंगी, कोड़े पे तो चाय सीळ जाओगी, कोड़े पे खिंडवा दोगे। दिमाग खराब करके धर दिया मेरा। तेरा कर दिया, मेरा कर दिया तने, और अपनी इसी तीसी कराओ, मैं जांदा ही नहीं। मत जा, के मन्ने तनखा दे है ल्या के, अपनी माँ का हलक में झोंके है। बंद कर, मार के गेर दूंगा। मार दे। ये मारेंगे दो घूंट। हाँ भाई, उरा। तन्ने ही बोलूं सूं मैं, दूसरे ने कोनी बोलता। ड्यूटी पे क्यां तै कोनी गया? आसंग कोनी। आसंग कोनी? पे दवाई ले ले, आसंग कोनी तो। न्यू काम चल रहा है भाई। ब्याह में तन्ने 20 दिन छुट्टी ले ली थी। जागा तो आने जी में आवेंगे, न्यू कोनी आवे। मेरा तो एक दिन का भी जी कोनी करा था, न्यू बेरा होंदा तो। इब के हो गया भाई? किमे ना। फिर? काहे ना यार? बैठ जा ना बाबू। बैठ जा ना बाबू। माँ बेटा है ना, मन्ने बेरा तू कड़े बोल रहा है। बहू गेल ना पड़या करो, घणा बढ़िया रहेगा। वा ही सिखावै तन्नै, मन्नै बेरा है। तै भी सिखाया होगा बाबू किसे नै, ना? मन्नै कोई कोनी सिखावै, मैं तो घणा स्याणा सूं, ना किसे की पढ़ाई पढ़या करूं मैं, ठीक है? सही कहा बाबू, तू ए स्याणा था, मैं तो अनपढ़ हूँ, मन्नै तो खामखा की नौकरी दे रहे हैं अगले, मैं सीखूं सबकी, है ना? कहीं तो जा जा करे ना, वो छोरी तो जा आ भाई हॉस्टल में, घणे दिन हो जाई, और इब उसका रिश्ता भी कर दिया सै, जाणा जरूरी सै, मिल आ। बाबू, मिल के के आणा है, अगली तै बूझ ले एक बार। आजकल घणे पढ़े लिखे हो रहे हैं बालक। भाई, नू बता दे ना, इस ढाल की बात मैं पूछूंगा के? तू पूछ ली छोरी तै, किमे शर्माण की बात ना सै। मन्नै तो बेशरम कर दे बाबू तू, मैं अच्छा लागूंगा, है ना? माँ बूझ लेगी, नहीं या ल्या राखी बन्नो तन्नै, या बूझ लेगी। बात पूछण पूछण की कोन्या, सामान भी दे के आया होगा, के दिक्कत आ रही फिर पूछण में? तो एक काम कर ले ना बाबू, मेरी क्यों छुट्टी मरवाओ है? आज संग ना हो जद छुट्टी मार ल्यूं, जद भी सुणूं मैं, इब कोन लागेगी? भाई रे, तू जा आइए, ठीक सै? मैं कोन जांदा, थम जा आइयो और बात कर आइयो, माँ नै गेल ले जियो। हद पाड़ दी भाई, छोरी धोरै चल्या जिए ना, काट के दाब दूंगा, अच्छा लागूंगा मैं बुढ़ापा में झोले ठांदा? के बात हो रही है? कड़ै जा रहा था? कड़ै जाऊं था? तो मेरे फेरयां पै वा छोरी कोनी खड़ी थी, उसके गेल्या नैन में टक्के करण जा रहा था। हर टाइम बकवास आवै है के? कित जा रहा था? हॉस्टल में गया था। के करण? के करण जाया करैं? वा इब तो गई थी हॉस्टल में। फिर तेरे के जोर पड़ रहा है? तो उसे के धोरै चक्कर काटी जागा सारी हाण? खड़ी होके किमे चाय पाणी दे दे, सारा दिन का घर नै बड़्या हूँ, थोड़ी बहुत शर्म कर ले। आंदे ही लग गई अड़ै सवाल जवाब के पिटारे खोलणे। अरे एक और बात थी। के? वो जो तेरा ब्याह का सामान था ना, स्टोर में धरया जो। एक बार देख लिए दाम, टूट फूट नहीं रहा हो। क्यां तै देखणा है, के करोगे? के करणा होगा? ब्याह करांगे उसका। हाँ, तो फिर मेरा सामान क्यां में देखणा है? तो माँ नै नू ए कही है, नया ल्यावांगे, अपणा पड़्या ए ना है, अपणा तो सारी चीज है, अपणा के काम का हो? के? मेरा सामान मैं ना देण दूं, पागल हो रहे हो के? एक बात बताऊं, मेरे आगै तो बोल गई है, बाहर मत बोल जाइए, बता दी है नी, भुंडी बेइज्जती हो जाएगी मेरी। अर जो मेरी माँ करै है ना, उसे चुपचाप कर लेण दे, बीच में टांग अड़ाण की कोई जरूरत ना है। अपणी माँ तो इतनी प्यारी लागै है, उसकी हर एक बात माननी, कोई बात टालनी ए कोनी। मैं भी मेरी माँ की मानूंगी। मेरी माँ नै वो सामान मेरे खातर दे राख्या है, ना कि थारी बेबे खातर। यो घर किस खातर है? तेरा ही होगा। हाँ तो? फिर मेरी माँ किस खातर जोड़ण लाग रही है? तेरे खातर जोड़दी होगी। मेरे खातर के पुंजड़ जोड़ै है? और कौन बरतैगा इसनै? और कोई है गैल नै तेरे तै? तो मैं बरतूंगी। अपनी की और द्यो सामान ल्याके। चुप हो जा, मैं नू कहूँ, आराम तै बोल ले एक तो। मैं चुप ना हुई बे। क्यां तै कोनी होवै? भतेरी बर्दाश्त कर ली मन्नै। के बर्दाश्त करी तन्नै? हैं? के बर्दाश्त करी है? मैं नू कहूँ लिमिट में रह ले, नहीं मैं चली जाऊंगी सब कहने। लिमिट में हूँ मैं। जबान नै बंद कर ले, समझ गई? इसी जान की धमकी और किसे नै दिए। इब जाके दिखाऊंगी। जा ना फिर तू, जाके दिखाऊंगी। सबसे भाज की के करा है, सुणै है? ए बेटी। रुक जा। ए बेटी। कोनी रुकती मैं। के बात होगी रे? के बात होती बाबू? कोनी मानै के? अरे किमे कह्या भी तो होगा। रूस कै जा सै, एक छोटी सी बात कही थी। तो चार दिन ब्याह नै होए सै, लोग बाग के कहवेंगे अक बहू ना डाटी गई इन पै। तो छोटी मोटी के बात थी यार, किमे तो जिक्र कर दो, नू अच्छा कोन लागै बेटा, मैं ठाई गई। तो मैं के करूं बाबू? नू के भाजण आळा पकड़ पकड़ के भीतर रोक्या जा है। भाई बिना बात को झोळा कोन ठावै। हाँ, तो ठीक सै, जाण दे नै। जाण दे कोनी, जाके लिया उसनै। जाण दे। लागे, जा, आड़ै बैठी हुई गाड़ी में। या तेरी याद है हो रही सै सारी, मन्नै बेरा सै। छोरा अर तू दोनों गेल पड़े सो बहू कै, कोई बात हुई कोई? के गेल पड़ रहे हाँ? इसनै फसाणा ही कोन था, पहले लखण दिखण लाग रहे थे। फसाणा कोन था, कोई ना जाओ नू रूस के ना। हम तो कदे ना गई, जूत खाई जांदे, राड़े पड़े रहंदे। फसाण आळी तो फसावैगी, जा रहा वो टिंगर, आ जाएगी। समझ जा, बढ़िया रहेगी। मैं तो समझ रही सूं। ठीक है। माँ। जी राम राम। राम राम भाभी। राम राम जी। आ जाओ, बैठो। और बेटी, ठीक ठाक सै? बैठ। ठीक ए सूं। क्या बात होगी? आओ तो बता देते। वो अचानक ही आ गई भाभी बस। वो तो ठीक है जीजी, अर तू न्यू घर की चपल चपलांग क्यूकर हो रही है? आस पड़ोस की लुगाइयां ने देखी होगी, न्यू कहेंगे छोरी का नया तो ब्याह होया, यो हो लिया। ए बेटी, पहरण ओढ़ण का इसा सहूर सै इसनै तो कदे तई, ठीक सै, आएगी तो। ए बेटी, इन बातां तो छोड़, जा, चाह बणा ल्या बटेऊ ब्याह पाछै इब आया सै। आए माँ, जीजी ने पहले ना बताई, उस सूट वाली ने मैं नाट ज्यां, वा मन्ने 12 बजे बुला राखी है और 11 तो बज ली, 1 घंटे में सूट पूरा करके देणा है। जीजी, ताम बना ल्याओ ना चाह। और बेटी, तन्नै तो बेरा भी सै बटेऊ की पसंद की। अर रही बात, एक तो मेरी बेटी ने सारे काम करणे आगे होंगे, रोटी बनाणी, चाह बनाणी, लत्ते धोणे, है ना? और माँ, सासरा सब किम सिखा दे। अर वो भी जीजी, ये कितना मीठा पीवे, कितना दूध में पीवे, वो तो तमने बेरा। हाँ, मन्ने बेरा सारा। चाय बना ले, अर किमे नमकीन बना दिए इनके खाण खातर। ले आऊँ हूँ। ताऊ जी, भीतर बैठ जाओ, बैठ जाओ, भीतर बैठ जाओ। देख्या माँ, बटेऊ का मुंह छोटा सा हो गया था। मैं तेरे ती कहूँ थी ना, भली कोना तेरी छोरी। ए बेटी, मैं कद मेर ल्यूं सूं, तन्नै पहले ही भी कहूँ थी, अर इब भी कहूँ सूं, घणा सिर पर बिठोड़ा बाळक न्यूए दुखी करया करे। किमे बात ना, इब तो एक सरप्राइज और है इन खातर, वो भी दे दूँ। ले सारे काम कर, मन्नै तेरी छुट्टी कर राखी सै। आ जाओ जी, आ जाओ। देखो, है तो थोड़ी ए जगह और खाट भी पुराणी है, पर के करूँ जी, तम तो समझ सको हो। ये पहले फोन करते तो न्यू है ना साफ सफाई करके और दाऊ तख्त लगवा देती आड़े। जीजी, तन्नै दाऊ बेरा है, माँ तो बीमार रहवे है, उसने बाहर ना सुआ सकती मैं। और मन्ने मेरे कमरे च सुआ ना, किते भी नींद ना आवे, तो आड़े ही सोणा पड़ेगा तमने। ये साग सुग उठा दियो, छोटी मोटी थारे पर सफाई हो ना, उतनी कर ली, बाकी सवेरे मैं कर दूंगी। ठीक, 2-4 दिन रुकोगे तो अपने उस हिसाब का बना लेंगे रहण का। न्यू है ना, पड़ोस में जावां, खाट खुट मांगां, भुंडा लागे, न्यू कहेंगे छोरी आई है, अर किमे है भी कोन। किमे खाण पीण चाहिए ना, तो रसोई खुली छोड़ दूँ। न्यू है ना, मैं तो टेम ते ही सो जाया करूँ। ठीक है? हाँ, ठीक है जी, है? बहुत धन्यवाद जी आपका। हाँ जी। ये इसे थे तो कोनी, के हो गया इनका? इसे कौन थे? ससुराल में ले आई है, कमरा किराए पर दुआ मेरे तै, हैं? उसकी हालत भी सही बाजे, माटी पिटवा के राखी है। या इज्जत सै के तेरी, हैं? इज्जत तो बतेरी थी, बेरा नी कित गई। चुप रह तू, तन्नै सांस नहीं लेने दिया मेरे तै। फुल्लां पर रखा है मैंने, फुल्लां पे। ये ले, ये फूल काट ले सवेरे, तन्ने खाने हैं। और जल्दी कर ले, मैं तो गाड़ी में सो जाऊंगा, तन्ने सोना है एकली ने। मन्ने भी अपनी गेल गाड़ी में ले चलो। तन्ने तो म्हारे गाम की सीम कोन लेके जा मैं भी। अरे गेरूंगा किते कोठड़ी देख के ना तेरी। ले भाई माँ, लगभग तो पैकिंग मैंने ना कर दी है, ठीक सै? सही सै बेटी, सारा काम सुथरा संभाल रख्या तन्ने तो। ए बेटी, आगी के? देख ली माँ, देख ले, 10 बज रहे हैं, इब सुत्ती उठ के आई है। तू ए न्यू कह थी, बेरा ना स्टोर रूम में क्यूकर सोगी, देखे सुथरी नींद आई है। ए माँ, थम बातां तो छोड़ो, चाह की घूंट बना ली के? हे बेटी, मैं तेरी बाट देखण लाग रही सूं। कई दिन हो गए तेरे हाथ की चाह पी। अर बेटी, इसके के कई हाथ सैं, निरा काम सै डांगरां का, घर का, किस टाइम उठी थी बेचारी। न्यू काम कर, सुथरी सी सारया खातर बना ल्या चाह। हाँ जीजी, एक और भी तो काम हो रहा आज। सवेरे के ना बैग पैक करण लाग रही हूँ। बैग पैक क्यों? अरे माँ, तेरे पता ही नहीं। ए क्यों के? इब तू आड़ै आगी बेटी, डट, अर ये अपने पीहर जा आवैगी। न्यू है ना जीजी, माँ बेटी अपना सुख दुख बतलाइयो। रुक जा भाभी एक बार। रुक के जा, सही तो कह है। तेरा तेरी माँ धोरै आण का जी करे है, इनका कोन करता। अर वो भी नणदां के सुख हो है, यो यो है। नणदां जब तो भाभी अपने घरां जा आवै। अर मैं तो न्यू कहूँ जी, 10-15 दिन खातर जा के आइयो, या रह लेगी अपने माँ के कालजे कै लाग के। माँ, तेरे तै तो मैं भी फोन पर बतला लिया करूँ। मेरी भाभी तै तो मिलना चाहूँ थी मैं, इसे गैल तो रहना चाहूँ थी। भाभी, तू पाछे चली जाइए मेरे जाए पीछे। तेरे घणा जी है, इसकी भाभी का जी कोन्या अक नणद तै मिलां। हाँ जीजी, या बात भी मैं भूल जाती। इब थारी माँ बीमार रहे है, इब तो थारे भरोसे छोड़ जांगी ना, पाछे मन्ने चिंता लगी रहेगी। सही कहो और माँ। बेटी, मन्ने कौन संभालेगा? खांसी, खुर्रा, तन्ने बेरा, दमा, नरी बीमारी हो रही सै। मैं न्यू कहूँ था माँ, मैं चल्या जाऊँ। ना। या रह जाएगी 10-15 दिन। ना माँ, मैं भी इनके गैल चली जांगी। मैं आड़ै रहगी तो मेरी सासू की बेचारी की काम में रेल बन जाएगी। और मैं तो खड़ी खड़ी आई थी, देखिए चप्पल पहर रही, मखा मिल आऊंगी माँ तै। उल्टी ए जाणा मन्ने तो। उल्टी क्यां खातर जाणा है? जद अगले कहण लाग रहे, उरे रह जा। और मैं न्यू कहण लाग रही, मैं साथ में चालूंगी। तै किसी छोरी है? अरे तेरी माँ और तेरी भाभी न्यू कहण लाग रही, रुक जा, तेरे पै डट्या कोन जांदा। काल मेरी भी इज्जत सै, मन्ने भी आणा आड़ै, के मुँह लेके आऊंगा इनके धोरै? हाँ, मन्ने बेरा, तू क्यां तै बोलण लाग रहा है इतना? माँ, तन्ने सच्ची बताऊं, काल मेरी इसके गैल लड़ाई होगी थी। बेरा के करे ये? मेरला सामान मेरी नणद तै देवे है, नू थोड़ी होया करे है। तन्ने मेरे खातर दिया था वो सामान। तो के हो गया, तेरी भाभी आला सामान तेरे तै दिया था बेटी, अर न्यूए चाल्या करे घरां में, दो पीसे बचाण की कोशिश करया करे हर कोई बड़ा छोटा। अर फेर इनका सामान की कमी सै के, ठाडा ढूंढ भरया, बता तन्ने के चाहिए सै। अर देख बेटी, सासरा सै ना, सासरा ही सब तै बढ़िया घर हो सै बेटी का। अपणा घर नै खूब कमाओ, खूब अपणा छोटी मोटी रोणे पीटणे, ये घर में ना तो म्हारे धोरै फोन करया कर, अक आज मेरै मार दी, आज मैं धमका दी, आज मेरे पे काम करवावै सै, कद्दे कोनी बस इसी छोरी। अर देख या बहू कितना काम करण लाग रही, घर का भी अर डांगरां का भी, अर मेरी भी कितनी खुभात सै। अर कदे सै ना लप्पे झप्पे कोनी लगावै ना आपके घर नै माँ के धोरै, आगी समझ में? सासरा सब तै बड़ा सुखी परिवार होया करे सै। अर वा छोरी बस्या करे जो छोटी छोटी बातां के लप्पे झप्पे माँ के धोरै फोन करे ना, ए माँ। वा कदे ना बसे। बस कर, बठेरे धोरै बैठे हैं। सही कहूँ हूँ, 15 एक दिन रुक के आइए तू, तेरा दांव अक्ल ला देंगे ये। ना। ब्याह तै पहले तो तेरे तै समझा कोनी पाए होंगे। इब ना रुकूं मैं, इब तो लड़ाई करके आ रही हूँ, जब राजी सलाम होंगी जब आऊंगी। या करी ना समझदारी वाली बात तन्ने। अर एक बात बताऊं जीजी, मैं भी पीहर इब जाके आई थी, कित्ते ना जाती, आज ही मिलण ने। फिर एक मेरे रिश्तेदार वाली भी खातर कर दे। ओहो, ले आऊंगा जी। आज थारे रोट भी मैं पकवाऊं। ना, ना, ए भाई। हाँ, देख बेटी, सुथरे ढाळ घर में सासू सुसरे की सेवा करे, किस्मत आळ्यां नै मिले सै सासू सुसरे नणद फूफस, वो घर तो स्वर्ग बरगा होया करे सै, उनकी सेवा करे, हैं। अर बेटी टेम तै उठे, अर सब नै चाह पाणी दे, रोटी पाणी दे, अर अपणा आदमी की कदर करेगी ना, वा लुगाई सीधी स्वर्ग में जागी। आगी समझ में? आगे तै सै ना बस ए माँ। शिकायत नहीं आणी चाहिए। कोनी आवे शिकायत, इतना भाषण ना दे। अर बेटा। भाषण है। स्टोर में तू ए सूती थी, मैं तो भीतर सूत्या था आराम तै। अर यो सब तेरा अक्कल लगाण खातर करी थी। समझ गई वो तो मैं। हाँ। अर बेटा, देख तैं भी थोड़ा समझदार सै, समझदारी तै रहियो, ठीक सै? जा करवा दे तेरी भाभी गैल रसोई में किमे।